सुथरी मेहंदी लगावां हां, our new बता दिए, तन्ने किते कमी लागती हो तो। भाभी कदे न्यू कहे, भाभी ने रांद काढ दी मेरे हाथ पे। भाभी, आप करो उस काम में कमी हो सके है के? ये मैं मेरी कोना कहंदी, सुनीता भी तो लगावै है। बात कम कर ल्यो, हैं, अर मेहंदी लगा ल्यो तगाजे तै, सब क्यां नै वार हो जावेगी। ए माँ, बस लाग गई, थोड़ी सी और रह गई। हाँ, माँ, एक बार फोन ले जाओ ना उनका, बार बार फोन आणा लाग रहा है, मैं मेहंदी लगवा ली। फिर आ गया। ये बेबे, फोन ना घाली, रास्ता के मकन। भाभी। ना बता देती बेबे, हाँ। मैं ना ठा लेती। नाम जरूर लुकोई के बनाइयो। ठीक सै। अर हम भी बात कर ल्यां नणदोई तै, के बड़ी बात होगी, क्यों सुनीता? ए भाभी, या बात ना थी, थम बात करण लाग जाते तो मेरी मेहंदी कुण बनाता, वार नहीं हो जाती। ए बेबे, मतना टेंशन ले, कोना करते हम बात, ठीक? चिड़ा मतना इब्बे पहली। देखिए भाभी इसके काम है। ए कोई ना, कोई ना, ला दे तावली तावली, ठंड होगा। हेलो। हेलो। हाँ बेटा। राम राम आंटी जी। राम राम बेटा, राम राम। हाँ, वो मैं एक बात करनी थी थारे तै। हाँ, वो तमन्ना सै ना मेहंदी लगवावै थी, तो फोन ना ठा पाई, फिर मखा ल्या मैं सुण ल्यूं के कहवै। सुनो तो सरी, मन्ने तो आप तै बात करनी थी। अच्छा, अच्छा। आपका नंबर मेरे पे था कोन, तो मन्ने उस आला फोन पे करना पड़ा। मैं न्यू कहूँ था कि वो बोलो ना बेटा। माफ करियो, यो ब्याह कोनी हो सकता। हैं? हाँ, यो ब्याह ना हो सकता। ब्याह ना हो सकता? यो के फंड है? मैं ब्याह, मैं बस भाभी लाग गई, ये तो ज्यादा हाथ भरेंगे तो थोड़ा सा। वो ऐसे एक और बना थोड़ी सी, हाथ ना भरया है। माँ! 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 माँ, क्या करण लाग रही है यो? दो। दो, माँ! दो। माँ, माँ, मैंने क्या? माँ, पहले बात तो बता। दो ही, दो ही नहीं, इब्बे दो। रचनी नहीं चाहिए या। दो दे, दो दे, माँ! दो दे, दो दे, दो दे, दो दे इसने। माँ, यो बात क्या होगी? बात बताओगी किमे? माँ! रिश्ता तोड़ दिया संदीप ने, वो ब्याह कोनी करे। तो फिर किसके नाम की लगाओगी मेहंदी? मेहंदी क्यां तै लगानी है हमने? पूरी तो बात बता, रिश्ता क्यों तोड़ दिया? मन्ने कोना बेरा उसने क्यों तोड़ा, पर उसने रिश्ता तोड़ दिया मेरी बेटी का। तमन्ना, तमन्ना। अरे, कती शर्म कोनी आई, म्हारी बेइज्जती करवावैगा के? जो बोलता हो तो। हैं? अरे नट्टे क्यां खातर सै ब्याह नै, बता तो दे। अगले की छोरी के मेहंदी लगण लाग रही है, सारी तैयारी कर राखी, अर देख करके गोसा सा मुंह, अरे तन्ने तो जरा सी लागी। अरे मुंह में गुड़ की डली आ रही है, बोल भाई किमे। कोनी बोल। खड़ा रहेगा। बेइज्जती करवानी है अगले की अर म्हारी, सारा गाम में थू थू हो जाएगी जब ब्याह ना चढ़्या तो। अर जो कोई म्हारे तै बूझेगा, अक ब्याह क्यों कोनी, ब्याह क्यों कोनी करवांदा, तो के जवाब देंगे? यो ही देगा जवाब, इसे तो रस है। आजकल माँ बाप की कोई बूझ कोनी, आप पे हो जाए है रमला ठमला। अरे हमने पाल पोस के न्यू बड़ा करया था, कोई बात थी तो म्हारा मुंह पहली फूक दिया रे, अक मैं बाबू ब्याह कोन करूं, हैं? इब देख खड़्या सै, सुमड़ा सा मुंह करी। पांच ईंट लगवा दे तेरे नाम की। अरे क्यों मेरी बेइज्जती करवाण लाग रहा सै? तेरे बाप की इज्जत सै गाम में, चार आदमियां में बैठे सै, पंचायती सूं मैं, किमे सोच समझ ले थोड़ा बहुत। जवाब के देना है? यो आप पे दे देगा जवाब तो। अरे सुने। कोई नहीं बोल सै ना यो। अरे या कोई बात हुई? सारी तैयारी हो रही सब किमे, अरे एन टाइम पर यो न्यू करण लग रहा। आड़े तो दुख हो है माँ बाप के, बेटा बेटी जवान हो जाए ना, जब उसके न्यू मुंह कान देखना पड़े, अक यो के बोलेगा। और वो आज कर दिया ना। स्याणी, तन्ने थोड़ा बहुत बेरा होगा, बात के सै? अरे बात का ए कोनी बेरा, क्यां बात पर रूस रहा है? सही कह स्याणा, मैं तो इसका पाछा पाछा हांडू हूँ। अरे माँ ने तो औलाद का मन का बेरा हो सै, फिर तू भी इतनी स्याणी कोनी। मन्ने तो को बेरा नहीं, मन्ने तो थारा खून का कोनी बेरा पाट्या, किसा रंग का सै। हाँ, हमने उलाहने दे दे, हैं, म्हारी बेइज्जती करवा दे, गाम में रहण ना दियो। मेरे तो आच्छी औलाद पैदा हो भाई, के करूं? मेरे तो किमे समझ में कोनी आंदी, दिमाग की नस फटण नै होगी, बेरा कोनी के बनेगी। के करया तन्ने यो? जै तन्ने ब्याह नहीं करना था, तो तू नाट सके था ना। न्यू इस कदर मेरी बेइज्जती करनी जरूरी थी के? देख, मेरे हाथ देख, मैं मेहंदी रचण ते पहले उतर गई। मेरी आंख देख, ये आंसू तेरी वजह ते हैं। मेरा भाई, मेरी माँ, उनकी बेइज्जती तेरी वजह ते हुई है। तू मन्ने सिर्फ एक बात का जवाब दे, तू या शादी क्यों ना करता? कोई कमी है मेरे में? बोल। कमी मेरे में है, ना कि तेरे में। तू नौकरी लाग गई सरकारी, अर मैं ना लाग्या। याद है कि किमें? मन्ने तेरे तै कुछ पूछी थी कि बाई चांस तू नौकरी ना लागी अर मैं लाग गया, तू मेरे तै ब्याह करेगी? तन्ने के कही थी? हाँ। अर मन्ने या बात भी पूछी थी, तू नौकरी लागी अर मैं नहीं लाग्या, तू मेरे तै ब्याह करेगी? तेरा कोई जवाब कोनी था। उसे दिन मैं समझ गया था कि मैं एक लुगाई की कमाई खाऊंगा, उसके आगे हाथ फैलाऊंगा रोज की रोज कि मन्ने आज 200 चाहिए तो 2000 चाहिए तो 2 लाख चाहिए है। अच्छा, जब तू उसे दिन समझ गया था, ब्याह का सांग रचना जरूरी था? मना कर देता। उस टाइम रिजल्ट ना आया था, ठीक है, मन्ने विश्वास था कि मैं लाग जाऊंगा, और यो भी विश्वास था कि तू भी लागेगी, पर मैं कोनी लागण पाया, रह गया एक नंबर तै, अर तू लाग गई। पर फिर या लागी तो के बात होगी? हम ब्याह करण नै तैयार हां ना। हाँ, अरे बेटा, एक बात और सुन, या लागी, तड़के तू भी लाग जाएगा। कोई नू थोड़ी सै तू बूढ़ा हो गया और लाग्या ही कोनी गा। तड़के ना लाग्या तो? फिर क्या? अरे ना लाग्या तो फिर एक बात बता, दुनिया के सरकारी लाग रही सै, प्राइवेट से तेरा बाप लाग गया था के? हमने ब्याह करया था, घर भी बसाया सै, तू भी बसा ले। अर साहब, थारे घर में एक नौकरी तो होगी, के दिक्कत होगी? अर थम नौकरी लाग रहे हो, अर या नौकरी नहीं लाग रही, अर या भी जिंदगी काट थारे गेली। अरे बात नौकरी की कोन्या, बात है रिश्ते की। नौकरी लागो चाहे ना लागो, लेकिन इस टाइम पर जो इज्जत उतर रही है ना म्हारी, म्हारा जी जाना है। जो तुम नू कहो ना कि या नौकरी ना लाग रही होंदी, मैं लाग जांदा, तो मेरा सब्र था, क्योंकि इसने नू कह दी कि मैं थारे तै ब्याह कर लूंगी, पर इसने यो जवाब कोनी दिया था उस टाइम कि मैं थारे तै नौकरी नहीं लागे तो ब्याह कर लूंगी। और इसमें तो तेरी ए चाली ना, तू तो अफसर बन जा, और या भी हाथ फैलावे है रे। अरे म्हारे छोरी कोनी, जब तन्ने बेरा पाटे, जे छोरी होंदी तो किसे की इज्जत उतरे। देखिए इसके आंसू, देखिए। देखिए कुकर माँ डाल खड़े हैं। ईब ब्याह करण नै तैयार हूँ मैं, नौकरी छोड़ सके है तू तेरी? जीजा, यार, या के बात करण लाग रहे हो इसमें? मैं कमा के खुआऊंगा, चाहे मैं भीख मांग के खुआऊं, तन्ने तेरा पेट भरूंगा, पर मैं नहीं चाहता कि मैं नौकरी नहीं लाग रहा, तू सरकारी लाग रही है। साहब, देख। इस बात का जवाब मैं दूंगी। छोड़ मेरी छोरी का हाथ। मेरी छोरी नौकरी ना छोड़े। तेरा जी करता हो ब्याह कर, तेरा जी ना करता हो ब्याह मत करे। और बात सुन और समझा अपने छोरे ने, इस सावे में मैं अपनी छोरी का ब्याह करके दिखाऊंगी और न्योंदा दे के जाऊं। थारा जी करे ना तो म्हारे ब्याह में आइयो जरूर, मन्ने बहुत खुशी होगी। मेरी बेटी ने चाहे हो और चाहे ना हो। ले चल बेटा। चौधरी। साहब। चौधरी, छोरा। देख ले भी, देख ले यार, सोच ले, तू ही भी कर सके है। बेटा, मान जा इब भी, किम्मी कोनी बिगड़े, तेरे आगे हाथ जोड़ू मैं, मेरी इज्जत बचा ले। अरे, मैं हाथ जोड़ू बेटा, मान जांदे कि क्यों? अरे, एक माँ बाप की बात कोनी मानना। इसी के नौकरी होगी? अक तू एक नौकरी खातर अर ब्याह ठुकरा दिया। संदीप है। हे भगवान। इसने तो ठाण ली, वा ठाण ली। ठाण ली कोनी स्याणी, सत्यानाश हो गया। अरे देख, कितना बढ़िया परिवार मिला था, कितनी बढ़िया बहू थी, हैं? घर सौरग हो जा, फिर बेरा कोनी इसका के जी मारी सर, के करके छोड़ देगा, आप ही ने मार के छोड़ देगा और किम्मी बात कोनी। इब जिंदे भी रह के के जीने में जीना है? जिसका बेटा माँ बाप के ऊपर को हो जा, वो आदमी जीवे है के? जना, तै जिंदा होगा, मैं तो मर गया आज। तमन्ना, तमन्ना, क्यों रोण लाग रही है? क्यों होया, उठ गई थी तू? नाट गया भाभी वो। नाट गया? क्यों नाट गया? के कमी सी तेरे में? के वजह है इसी जो वो नाट गया? के होया? वजह है मेरी नौकरी। वो नू चाहवे मैं नौकरी छोड़ दूं। मन्ने बेरा है, मन्ने कितनी मेहनत कर रखी है, क्यूकर छोड़ दूं मैं नौकरी भाभी, नू बता। यो तो कोई फैसला कोनी होया ना, रिश्ता तोड़ना, दिल तोड़ना, के मतलब है इन सारी चीजां का? नू थोड़ी होया करे। मेरी जिंदगी देख भाभी, भाई छोटा सा मुंह हो रहा है, बेइज्जती होगी सब किते। और माँ नू और कह्या 21 साल में ब्याह करूंगी, नू क्यूकर हो जाएगा, कितना होगा छोरा, कौन मिलेगा? मेरी किस्मत खराब है भाभी। होगा ना, अपना अपना सम्मान। और देख, अगर माँ ने यो फैसला लिया तो कुछ सोच समझ के लिया होगा ना। और नौकरी की बात कोन्या बेबे, उसने तेरी कदर ही कोनी, उसने बेरा ही कोन्या अक उसका ब्याह किसके गेल्या हो था, किसी छोरी के गेल्या हो था। तने बेरा है, उसके सर पर घमंड चढ़ के बोलण लाग रहा। और जिस दिन उसने एहसास होगा ना, उस दिन बहुत देर हो जाएगी। टेंशन ना ले, किसी की बेइज्जती कोनी हुई। और बेइज्जती तो जब होती, जब तेरे में कोई कमी होती। हमने बेरा है ना, म्हारी छोरी में कोई कमी कोना। क्यों रोण लाग रही तू उसके खातर? जब उसका एक आंसू नहीं आया, उसने तेरी टेंशन फिक्र नहीं, फिर तू किसके खातर रोण लाग रही है? तमन्ना, रोवे ना, मैं बात करूंगी माँ ते, उनसे भी बात करांगे। के बात करनी रहगी भाभी, नू बताओ, बचा के है? सब कुछ देख के आ रहे हैं वे। उसने सच में दिक्कत थी मेरे ते। तू छोड़ उसकी बातां ने। सुनीता, चुप हो जा, रो ना, बीमार हो जाएगी। सुन, इसने भीतर लेके जा, मैं इसके खातर पानी ल्याऊंगी। और रोवे ना, रोगी नहीं। अगर तन्ने तेरी माँ की, तेरा भाई की इतनी टेंशन है ना, तो इब तेरे एक आंसू नहीं आना चाहिए। बेबे, दूसरे के ऊपर रोण में कुछ ना हो। परिवार तेरे साथ है ना, हम हैं ना, कोई बात कोनी। जो भी खोया है ना, उसने अपना खोया है, ना कि तेरा। ठीक है, और उसकी सजा उसने मिलेगी। तू रो ना, चुप हो जा, चल। मैं माँ तै बात करूंगी एक बार। कड़े तै रिश्ता ल्याओगी, कड़े तै छोरा होगा एकदम तै। माँ, इब के जवाब देवांगे? रिश्तेदारां के फोन आण लाग रहे हैं बार बार में, पूछे हैं, भाई क्यों नाट गए थम? के करां इब? रिश्तेदारां नू कह दे, नू कह बड्डा ब्याह कोनी करते। हाँ। छोटा ब्याह करांगे, क्योंकि अगले का कोई मर गया। हर बात का जवाब है, जो देना आंता हो तो। माँ, जवाब तो दे दूंगा, पर दिक्कत तो या सै ना, वो नू भी कहेंगे, रिश्ता करो कड़े सो, वही बेरा पाटेगा उन्हें। मन्ने किसी की चिंता कोनी फिलहाल। फिलहाल चिंता है ना, तो मन्ने मेरी छोरी की है। मैं किसे रिश्तेदार ने नहीं जानती, किसे आस पड़ोसी ने नहीं जानती। तो छोरी की चिंता है तो एकदम तै कड़े तै दूल्हा ल्याओगे? ढंग के रिश्ते 2 दिन में थोड़ी मिल जाया करें माँ। उसे सावा पे, उसे मुहूर्त पे कुकर ब्याह कर दोगे? ढंग का रिश्ता मिलना हो ना बेटी, तो 1 घंटे में मिल जाया करे। और रही बात दूल्हा ढूंढण की, कि मैंने किमे सोचा ही होगा ना, जब बता हाँ भरी है ना, इतनी बड्डी बात कह के आऊं थी के। हाँ माँ, के बेशक तेरा बाप छोड़ के जा रहा है, यो मांग में सिंदूर ना लगाया थी। माँ, मैं वा बात कोना कहती, मैं उसका मुंह देख के आ रही हूँ, उसकी रो रो के हालत खराब है। जे किते रिश्ता ढूंढण में इतनी सी भी भूल चूक होगी ना, उसकी जिंदगी बर्बाद हो जाएगी। कोई जरूरत कोना इस मुहूर्त ब्याह करण की, हम फेर कर द्यांगे, म्हारी छोरी में कोई कमी कोनी। मेरी बेटी की आंख्यां में आंसू हैं, पर जब खुशी में ना बदल दिए ना, तो मैं भी किसी ए नहीं। मन्ने यो फैसला बहुत सोच समझ के लिया है और इस बात का वादा करूँ हूँ, मेरी बेटी ने इसते बेहतर घर, इसते बेहतर बटेऊ जब नहीं ल्या के दिया ना, तो मैं भी किसी ए माँ नहीं। तैयारी नहीं रुकनी चाहिए, जो तैयारी होण लाग रही है ना, उन्हें चालण दो। माँ, बटेऊ खिलौना कोनी होंदा, तू ल्या के दे देगी, हैं? बटेऊ खिलौना ना होंदा, पर जब जिद हो है ना, आदमी जिद में कुछ भी कर सके। माँ ने कह दी ना, बस तो। ठीक सै। संभाल उसने। माँ ने कह दी, वा मान ली। पहला वो छोरी ने कही थी, वा मान ली थी। सारी चीज मानण ने कह रहेगी माँ। बेटा, इतना यो ब्याह हो ना, बस इतना माड़ा मन ना करो। जिद छोड़ दे। जब तम माड़ा मन कर दोगे ना, तब मैं टूट जाऊंगी। माँ, तन्ने कोन टूटने द्यां, पर इस रिश्ते ने छोड़ दे एक बार। मेरे तो कोई है रिश्ता। अच्छा, तो ठीक सै माँ, कोई बात नहीं, तै कह है, वही होगा। कर तैयारी फिर तो। न्यू चिंता में बैठे। काम चल जाएगा के? स्याणी, चिंता तो साची होगी। अरे वा लुगाई मेरी इतनी बेइज्जती करके गई सै। मेरा नू गरूर था, मैं पंचायती आदमी, अर मेरे आगे कोई स्यामी बोलणिया नहीं था। अर छोरे ने मेरी नीची नाड़ करवा दी। थम के सोचो हो, थारी एकले की नीची नाड़ होई? मन्ने तो उड़े ही कह दिया था, मैं तो जिंदा सूं कोनी। रोज मरने तै तो एक दिन मरना अच्छा है। जिंदा तो स्याणी मैं भी कोनी, नू सोच ले, चालदी फिरदी लाश सूं इब एक मैं। फिर के तागा है अक तोड़ के फेंक देंगे? मौत आओगी जिब मरांगे, सांस लेने पड़ेंगे। मैं तो नू कहूँ सूं भगवान, मन्ने तो उसे टाइम ठा ले यार, के धरती पाट जा यार, मैं तो उसमें समा जा यार। इब किसे तै नजर मिलाण जोगा कोनी मैं। अरे मैं न्यू कहूँ सूं, ये छोरा जामदे ही मर जाए तो ठीक था, ये लक्षण तो ना देखने पड़े। ठीक है स्याणी, इसी औलाद तै तो बेऔलाद रह जाए ना, वो घणा बढ़िया। सबर तो कर लिया, अक म्हारे औलाद कोनी थी। सबर बड़ी चीज हो स्याणा, अपणे छोरी कोनी, न्यू सबर सै के म्हारे छोरी कोनी, जे ना होए ना, तो वा थारली बात सै, मन डट जाए, पर इब के करां? अरे अपने दिल पै हाथ धर के देखना चाहिए। अरे उनमें के बीती होगी अर उनके सेती के बन रही होगी। माणस ने खुद की नहीं सोचनी चाहिए, दूसरे की भी सोचनी चाहिए। वाए बीती होगी जो म्हारे पे बीत रही है। वो तो अपनी छोरी ने ब्याह भी देंगे, म्हारे तो सामी रहेगा यो। और जब जब सामी आवे छोरा, जी वो बात याद आवे, अक क्यूकर रोंदी गई बेचारी। याद के आवे स्याणी, जोर चाले कोनी अर बाकी रह रही कोनी बस। मैं नू कहूँ सूं, कदे सपना में भी कोनी सोची थी अक इसा काम बन जाएगा। इसा चाह चढ़ रहा था, मेरे बेटे ने ब्याहूंगा, नू करूंगा, नू करूंगा, यो करूंगा। लोग सही कहो स्याणा, कई चीज ना चाहते भी करनी पड़े मजबूरी में। हम न्यू ना चाहवा थे कि म्हारा छोरा का ब्याह टूट जा, टूट गया ने। हम न्यू चाहवा थे म्हारे छोरी हो, म्हारी देहली कुंवारी ना रहे, पर रहेगी ने। अरे आगला में कोई गलती हो, हैं, तो टूट जा रिश्ता, कौन धोखा था? अपने में कोई गलती हो तो नू सोचां भी गलती थी, लेकिन टिंगर ने यो कदम ठाया ने, बहुत नाजायज काम करया सै इसने। मैं तो न्यू कहूँ, गलती चाहे कौन सा पासे तै हो, पर रिश्ता रिश्ता ही हो है। अरे के नौकरी, अरे के नौकरी की बात। अरे लोग अपना प्राइवेट काम करके भी तो पेट भरे सै, हैं? म्हारे दादे परदादे कोई कोनी लग गया सरकारी नौकरी, हैं? अर को भूखे मरे ने, अर घर बसाए, वंश बेल चलाई। थम कहो ना या बात, औलाद तो कोनी कहंदी ने, माँ बाप के उरे हाथ बंध जाए हैं। मैं बताऊं के स्याणी, पढ़े जरूर सै ये, लेकिन बालकां संस्कार कोनी आजकल के किसे जोगे भी। अरे वो नुए कोनी जाणे अक माँ बाप की इज्जत के सै। अरे इनने रिश्ता कर दिया, ब्याह मांड रख्या, अर तम के करण लाग रहे सो? अड़े चूक गई मैं, मेरे में कमी है, मैं संस्कार ना दे पाई। स्याणी, तेरी कोई कमी कोनी, ना मेरे संस्कारां में कमी थी, ना तेरे में। लेकिन आज का नू सोच ले, जो जमाना है, हवा इसी चाल गई, अक बस देखा देखी होगी। इसी हवा तै तो दम घुट के मर जाए ना माणस, तो बढ़िया है। पर मैं न्यू कहूँ, न्यू बैठे काम ना चले। रोटी भी खाणी पड़ेगी, नहाणा धोणा भी पड़ेगा, हांडणा फिरणा पड़ेगा, लोगां तै आँख भी मिलाणी पड़ेगी। तन्ने स्याणी बताऊं मेरे मन की बात, मेरा तो क्यां ए ना जी नहीं कर रहा, बस एक जी कर रहा सै तू किते न किते फांसी खा के, डूब के, या कुआं में रेल का तड़ा के कट के मर जा बस। तो न्यू कर, चाल खेत में चालांगे। दो बार फोन काट लिया, फिर भी वो वापस मिलाण लग रहा, नू नहीं कि अगली बिजी है। हेलो, अगर मैं फोन काटण लाग रही हूँ तो थोड़ी बहुत समझ में कोनी आती अक बिजी होगी? तन्ने सारी बातां का बेरा है कि म्हारे घर में के माहौल हो रहा है अर के बीत रही है मेरे घर क्यां पे। इब भी तेरी तो वही बात है, तेरे अपनी ब्याह की लाग रही है। मन्ने अपने घर क्यां की खुशियां की, जो मेरे घर क्यां का बीच में जो चल रहा है ना माहौल, उसकी टेंशन हो रही है। आज है ना, कान खोल के सुन ले, मैं तेरे तै साफ साफ शब्दां में बताण लाग रही हूँ कि मैं यो ब्याह कोनी करूँ। क्योंकि जो आज मेरी भाण का हाल हो रहा ना, काल ने यो ही हाल मेरा भी होवेगा। तो मैं नहीं चाहती कि मैं अपनी पसंद तै ब्याह करूँ, मैं वो ही काम करूँगी जो मेरे घर के चाहेंगे। मेरी भाण ने भी अपनी पसंद तै ही करया था, के हाल होया, के नतीजा मिल्या उसने? बदनामी। आज जो वा टूट रही है ना, उसने मैं ही समझ सकूँ हूँ। मत करिए फोन, मन्ने फोन की जरूरत कोना। बस अगर तेरा जी करता हो ना तो फोन कर लिए, नहीं तो मत करिए बेशक, ठीक है? पर मैं यो ब्याह कोन्या करूँ। जब मेरे घर के नू कह देंगे, हाँ, हमने यो छोरा पसंद है और इसके गेल्या ब्याह करना है, मैं वो ही काम करूँगी बस। पर फिलहाल है ना, मैं अपना परिवार ने संभालण लाग रही हूँ। मेरा परिवार कति टूट लिया है, तो मेरे बस की ना है ये बात करनी। एक बार खुद भी समझा करें, सब कुछ नू ना है कि अपनी अपनी खुशी खातर, कदे तो दूसरे का बारे में भी सोचा करें। चल ठीक है, इतनी देर मैं बात ना कर सकती, मैं नीचे बेबे धोरे थी और भाई और कुछ काम जा रहे थे, तो मैं उसने एकली ना छोड़ सकती। के बेरा टेंशन में के सोचा होगी अगली, तो माँ कह के गई है तू बेबे धोरे रहिए। चल ठीक है, मैं फ्री होते फोन कर लूँगी। ठीक। सबने अपनी अपनी पड़ रही है, अपनी खुशियां का बारा में, नू ना है कि दूसरे का बारा में भी सोच लिया। क्यां तै रो है? हैं? म्हारे के कोई मर गया? रिश्ता ही तो टूट्या है। छोरा देख दिया मन्ने, अर बात हो ली है। आज मैं एक बार देख आऊँ हूँ और पक्का कर आऊँ हूँ। माँ, क्यों परेशान होण लाग रही है? मन्ने कोनी ब्याह करवाणा, अर तन्ने कोई जरूरत ना है किते भी जाण की, कोई छोरा देखण की। मत ना दुखी हो, मत ना दुखी हो माँ। करांगे ब्याह, क्यां तै ना करांगे? तेरा के कसूर है? अरे रो तो वो होगा जिसने तू खोई है। मेरी बेटी में कोई कमी थोड़ी ना है, लाखां में एक है। और तू क्यां तै ब्याह ना करेगी? बता, हमने के दिक्कत है? उसे सावे में, उसे मंडप में ब्याह करूंगी। एक टेम था तमन्ना, जब तेरा बाबू मन्ने भरी जवानी में छोड़ गया था, और वो भी क्यों? अक मन्ने दो बेटी पैदा कर दी। बेटियां खातर वो मन्ने छोड़ के चला गया। उस टाइम पर मैं भी जा सकूँ थी तमने छोड़ के, पर उस टाइम पर मन्ने अपनी बेटी चुनी। और आज मेरी बेटी गेल्या कुछ गलत होगा ना, तो मैं बर्दाश्त ना करूँ। मन्ने इतने साल उसके बिना काट दिए, पर अपनी बेटियां की आँख्यां में पाणी ना देख सकूँ मैं। मैं हर वा खुशी देण की कोशिश करूँगी जो मेरे बस में होगी, और या बात मेरे बस में है। मैं खुश हूँ माँ, मैं तेरी गेल्या रह के खुश हूँ। तू क्यों दूर भेजना चाहवे है? बेटी की जात इसी हो है, जो तू मन्ने अपने धोरे राख ली ना, तो लोग फिर भी मेरी ये कूख पर सवाल उठावेंगे। अक रांड माँ थी, जिसका आदमी चाहे जिंदे जी छोड़ के चला जा, चाहे मर जा, वो रांड ए हो जाए बेटी। एकली पाले है माँ अपने बालकां ने, तो मेरे खातर तो मैं रांड ए हूँ। मैं ना चाहती अक कोई मन्ने गाल बके, अक बेटी ना ब्याही गई, पढ़ा दी, लिखा दी, आज दो पैसे की नौकरी मिल गई तन्ने। अर ब्याह भी देखिए, उस तै घणे बढ़िया छोरे गेल्या ब्याह होगा। तन्ने गर्व होगा मेरे ऊपर, अक हाँ मेरी माँ ने मेरा ब्याह करया। मत रो। और हाँ, एक बात का ध्यान रखिए, आँख्यां में पाणी नहीं आणा चाहिए। और खुशी खुशी खुद उठ के ये सारे वाणे हल्दी के और ये सारे करवाइए पाछे तै। मैं एक बार जाके आऊँ हूँ, ठीक है? तेरा मामा जागा मेरे गेल्या, उसने बुलाई हूँ मैं। ध्यान रखो। मैं रखूंगी माँ, चिंता ना करे, ना रोऊं मैं, ना रोऊं मैं। हल्दी मेहंदी सारे फंक्शन। जी, आपका लड़का बताया था, हाँ, बिचौलिए ने, और मन्ने फोटो भी देख ली थी और पसंद भी आ गया। देखो, मेरी छोरी में कोई खोट कोन्या, कदे न्यू सोचो ना भाई छोरी में खोट है, ज्यां तै तगाजे तै रिश्ता करण लाग रही है। बस मेरी छोरी में एक खोट है, अक वा सरकारी नौकरी लागी और अगल्यां नै ना एट ए टाइम पे मेरी छोरी तै न्यू कह दी, अक जब नौकरी करेगी ना तो हम ब्याह ना करां। तो इब न्यू देखो, मन्ने इतना रुपया लगा रख्या है, पढ़ा रखी है, सरकारी नौकरी लगवा दी, तो इब मैं अपनी बेटी ने क्यूकर हटा सकूं हूँ? ना, देखो जी, या तो किस्मत की बात सै जो थारी छोरी लागी सै, अबकी उन्नै मेहनत करी सै, अर उनकी भी गेले किस्मत चमकै थी, उसनै अपणे हाथ ए बाट्टे मार लिए अपणी किस्मत में। तो मैं न्यू चाहूँ हूँ, थारा छोरा नौकरी करो ना करो, मन्नै कोई दिक्कत कोनी, लेकिन मैं उन तई एक जिद करके आई हूँ, अक मैं इस हिसाबे में अपणी बेटी का ब्याह करूँगी। बस मेरी या इज्जत राख द्यो जी, आपका पीला पिस्सा नी लागण द्यूँ। सिर्फ छोरे छोरे नै लेके आ जियो ब्याहण ताईं, और लत्ते, कपड़ा, जोड़ा, सब कुछ मैं करूँगी। देखो जी, वो तो थम ही आगे, किमे बात कोनी, पर म्हारी भी कोई ख्वाहिश थी, हम भी धूमधाम तै ब्याह करांगे। वो तो थारी मजबूरी होगी, किमे बात कोनी, पर खर्चा तो हम लावांगे, हम जोड़ा भी लेके आवांगे छोरी का, अर म्हारा छोरा नै हम लत्ते भी खुद पहरावांगे। थारे ऊपर किसे बात की दाब कोनी है। ना न्यू सोचियो कि भाई मैं उन्नै छोड़ दिया तो मजबूरी में, मजबूरी में कोनी, रिश्ता दिल खोल के करांगे। बस जी, आपने या बात कह के ना कति मन राजी कर दिया। मैं ना आपके जी, देखो, मेरे घर नै लिछमी आई सै अर मैं ठुकराऊं कोन्या, ठीक? घर की लिछमी उननै ठुकराई है जो बेबुद्धि के सै। हमनै म्हारे दर पर लिछमी आई ना, हम ठुकरावां कोनी। अर दिल खोल के जाओ और तैयारी करो, हाँ, ठीक? हम भी अपणा करां, क्यों टाइम थोड़ा रह गया, हमनै बेरा ना था। दो ही दिन रह रहे। हाँ, तो ये तो ना, हम इबे ना लेके ना भाई आस पड़ोस की मेरी चाची ताई नै लत्ता लेण जावां, हाँ, म्हारे लत्ता लेण की कोई जरूरत कोनी, हम खुद खरीदांगे। ठीक है जी। हाँ, ठीक है, सुथरी ढाल जाइयो, रोंदे ना जाइयो, हंसते जाइयो। ठीक है। बता, खुद घर का आई ओड़ी लिछमी नै न्यू ठुकरा दे, दुनिया की बुद्धि ए भ्रष्ट होगी। थोड़ी घणी कोन सोचां। माँ, माँ, खड़ी हो। माँ, मैं नौकरी लाग गया। अब वो मेरा लिस्ट में नाम है ना, कोई गलती हो रही थी उनतै, अजीब कोनी आया। ये मन्नै है ना, देख्या तो मेरा लिस्ट में नाम आ रहा है। माँ, मैं नौकरी लाग गया, मैं सरकारी लाग गया। फिर के बड़ी बात है? बाबू, मैं नौकरी लाग गया, मेरा लिस्ट में नाम आ गया बाबू। अच्छा, फिर के पहाड़ तोड़ दिया था, नौकरी लाग गया तो? दुनिया लाग गया नौकरी। दुनिया लाग गया सै। दुनिया टिंगर एक के घर में तीन तीन लाग रहे सैं। स्याणा चाहे इसनै डबल नौकरी मिल जाओ, मेरै खुशी कोनी। खुशी वा थी, रिश्ता ना ठुकरावै, उस बहू नै ब्याह के अपणा घर में ल्यावै। आज उसके फेरे होण लाग रहे हैं अर म्हारे घर में मातम छा रहा है। मेरै कोई खुशी कोनी इस नौकरी की। अर इब अपणी नौकरी नै सिर पै धर के नाच लिए। किते रिश्ता भी ना करूं तेरा मैं, म्हारी ओड़ का आजाद है तू। माँ, मेरी मजबूरी थी, मैं उस टाइम नाट्या, मेरी नौकरी कोन लाग रही थी। क्या मजबूरी थी तेरी? हर जन्म में लुगाई पिसी है, लुगाई नै हमेशा दाबण की कोशिश करी है। अरे के जुल्म हो गया था, वा नौकरी लागी तो तेरी नाड़ ऊंची थी, अक छोरे की बहू नौकरी लाग रही है, पर तन्नै वा पैर के नीचे राखणी थी ना। ना, के कहूं? नहीं, आज भी पिसण लाग रही सै वा। अर तन्नै बूढ़ा बड़ा की बात मान्या करे, मैं बोला बेटा बूढ़ा कोन्या, नौकरी लाग जाएगा, अर तू लाग गया, लेकिन तन्नै म्हारी कोई नहीं राखी, तू म्हारी औलाद ए कोनी। मन्नै न्यू बता, तू वा ब्याह करके और किसे गेल राजी है के? क्यूकर रोंदी गई वा? आज मजबूरी में किसी और गेल फेरे होण लाग रहे उसके। माँ, और तू अपनी नौकरी नै राजी हो रहा है। और उन्नै मजबूरी में तेरे बाप की इतनी बेइज्जती करी। अरे गांव में इज्जत थी म्हारी, तन्नै सारी माटी मिला दी। बाबू, मैं क्या करदा? मैं तो तेरे तै बात करण का भी लायक कोन समझूं तन्नै। इब के उम्मीद रखा म्हारे तै बेटा? मैं उनके जाऊं, अर मैं के मुंह लेके जाएगा? के कहोगा? अक मैं नौकरी लाग गया, मैं थारी छोरी नै कमा के खुआ दूंगा। अरे कागज चुगणियां भी अपनी लुगाई का पेट भरै है, अर वह भी बराबर राखै है। तन्नै हमेशा नीची राखी लुगाई। तेरी नजर में मैं भी एक थारे घर की नौकर हूँ, मेरी तनख्वाह ना मिलदी अड़ै। ना माँ। अर तू के शकल दिखाओगा उन्हें जाके ना? उनके सामने बोल भी जाएगा के? बाबू, मैं उनके पां पकड़ मिला लेगा क्यों ना? पां पकड़ लूंगा, मेरी गलती मान लूंगा, मैं जाऊं, पर थम नू ना रुसो। माँ, बाबू, यो के कर लिया संदीप तन्नै? एक लायक और एक प्यार करण आली छोरी ठुकरा दी तन्नै, एक गरूर के चक्कर में कि मैं नौकरी कोन लाग रहा, अर वा लाग रही है। पर ये मैं इसा होण कोन दूं, जाऊं। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। ओम सूर्य देवताय नमः, चंद्रमा देवताय नमः, ओम देवी देवताय नमो नमः। ओम हरि ओम। हाथ जोड़ लियो जी एक बार सारे। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ल्यो जी, आप है ना लड़की का कन्यादान करो, our new कहा करें हैं, दुनिया में सबसे बड़ा कन्या का दान हो सै। हाँ जी, करो। हाँ, इनके गुट्ठा ला दियो, इनके सारा हाथ का लगा दियो, आंगलियां के। महाराज, हमने भी करना है क्या? हाँ बेटा, तू भी कर। बेटी, तू कुंवारी है, तू ना करिए। हाँ बेटी, तू भी कर दे। ये मैंने भी। तो ये न्यू कहा करें ना, बेटी का पीले हाथ कर द्या, वो ये हो सै पीले हाथ करना। ठीक है जी। ठीक है ना जी। और बेटी, गठजोड़ा कर, और फिर है ना, फेरे करवावांगे। बस दादा। हाँ, ये गठजोड़ा कर दे बेटा इसका, हाँ, चुनड़ी का। चलो भाई, शुभ मुहूर्त में अपना खड़े हो जाओ। हाँ बेटे, बेटी, खड़े हो जाओ फेरिया खातर। ओम मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलम तनोहरि मंगलम सूर्य देवता चंद्रमा देवताय नमः ओम, वायु देवताय नमः ओम, जल देवताय नमः ओम, मंगलम पुंडरीकाक्षाय ओम, मंगलम तनोहरि ओम, सूर्य देवताय नमः, चंद्रमा देवताय नमः, वायु देवताय नमः, जल देवताय नमः, अग्नि देवताय नमो नमः। आज के मुंह लेके उल्टा आ गया तू? छिक्या कोन्या के म्हारी बेइज्जती करके अकार जोर के मैं सुनाना आया था। जा है मेरी बेटी तो। अरे मन्ने ना बेरा था मेरी बेटी के लिए इतना बड़ा धोखा होगा। हे परमपिता परमात्मा, एक तेरा ए आसरा है और मेरा रिश्तेदारी के नाम पे कुछ भी कोनी, मेरा तू ही सब कुछ है। मेरी बेटी ने खुशी दिए बस, इसते ज्यादा मैं कुछ ना मांगती। हाँ बेटा, आराम ते। हाँ, इब उरे खड़े हो जाओ। पीछे भी घूम के जाओ। हाँ, बस। हाँ, विवाह संपन्न जी। वर वधू ने आशीर्वाद दो, आगे इनका जीवन सुखी रहे, मंगलमय रहे। कुछ कड़ै चली गई थी माँ? के बात होगी? कुछ ना, गेट खुला था, वो कुत्ते आ गए थे। ये बात। चलो, आ जाओ। फिर बीते वो था, चल, हाँ, चलो, ले चल बेटा। मैं पंडित जी ने दक्षिणा दे आऊँ, ठीक सै? क्यों, क्या? संदीप आ गया था दोबारा गेट पर, फेरे होते देखा था। मैं धक्के मार के बाहर काढ़ आई, सांकळ बंद कर आई। इब के लेण खातर आया था, तो मन्ने बतावै रे, मैं धरूं आर के। क्यां ने धरने हैं? के बेरा अगला न्यू देखण आया हो, आखिर ब्याह करया कि ना करया। आजा भीतर आजा। ठीक सै, चल, मैं आऊं। जिंदा। तलवार पीछे धर ले बाहर। हेलो। पीछे टेक। इतना कर लो जी। चल ठीक है, ध्यान तै जाइए बेबे, अर पहुंच के फोन कर दिए, कदे मन्ने उड़ै जाए पाछा भूल जा। ठीक है बेबे। ध्यान राखिए अपना भी और इसके परिवार का भी। इब ती मेरी अच्छी बेटी थी ना, आगे भी अच्छी ही बन के दिखाइए। अच्छा। ठीक है माँ, तू भी तेरा ध्यान रख। बस माँ, इब तू न्यू करेगी तो बेबे ने कौन संभालेगा? माँ, रो ना। बस, ठीक है। ध्यान रखना। तमन्ना। हो जा इब चुप, के बण्या? चुप ए हूँ मैं तो। आवाज, यो चुप थोड़ी ना कहूँ मैं, मैं थोड़ा बोल ले, हंस ले। देख, इब भी चुप नहीं हो रही। ध्यान तै, ब्रेक, ब्रेक, ब्रेक। सुणो है के? के हो गया? ठीक तो हो ना आप? बोलो ना, बोलते क्यों कोनी? उठो ना, बोलो, बोलो। मैं कहूँ थी ना, ध्यान तै देख के चलाओ, पर ना, बार बार एक ए बात, तू चुप हो जा, तू चुप हो जा। मैं के करूँ, नू बताओ ने। इब खुद ही चुप हो गया, बोल ले ने। उठ ले ने। स्याणी, के करण लाग रही सै? झाड़ू लाऊं सूं। अरे किसी झाड़ू लावै सै, अपणे लागी झाड़ू तो। के हो गया? मन्नै कुछ चाला हो गया, नाश हो गया। किमे बताओ भी गा। के बताऊं, वो टिंगर, उनका ब्याह होण लाग रहा सै, उड़ै जा लिया। ओड़ै के लेण गया, तन्नै के बेरा? अरे मन्नै कोई पड़ोसियां नै बताई सै। अर जिस बेरा, अगले वो तेरे तै डाट्या कोनी गया, उड़ै ब्याह हो गया अर उड़ै जा उसनै मार देंगे अर बेरा कोनी के हो जा। हैं? अर तू भी को डाट्या नै। मैं के कर सकूं हूँ, जब दोनों जणे समझा के छिक लिए, अपणी मानै नहीं, अपन नै कुछ समझै नहीं, फिर क्यों बिना काम का थूक बिलोवां? तू अर मैं लठ बजाए जावां। अरे इतना बड़ा हो रहा सै, ना अक्कल कोनी के, नाज खांदा होगा, गोबर तो कोनी खा। अगले का ब्याह मंड रहा सै, अर ब्याह के फेरे होण लाग रहे सै, अर उड़ै जाके खड़्या होया सै। जे नाज खावै तो इतनी अकल होवै नै, जिब्बे ब्याह ना नाटै। स्याणी, मन्नै तो यो डर लागै सै, उसनै मार और देंगे जान तै उड़ै। ठीक सै, अच्छा थोबड़ी खा के आ जाएगा, क्या खातर गया इब? उसका हक ए के है उड़ै जाण का? पर मतलब ए कोनी था, उस दिन नाट लिए थे, वो चले गए थे, तो वो भी क्यों गेली हो रहा सुन के? वो न्यू बताण गया है कि मैं नौकरी लाग गया, अफसर बन गया, बहुत बड़ा, देश जीत लिया मन्नै। हाँ, तो उसनै वो मेडल दे देंगे, हैं? सारा बेअकला। ठीक सै स्याणा, मैं तो कुछ कर नहीं सकती, ना मेरी मानै अर ना मैं उसनै किमे कहूँ। आ जाएगा आप अपणा पैरां कान देखदा। रे माँ बाप कद्दे कोनी हारै, एक औलाद सै ना, वो हरा दे सै, और ना तेरी मानै ना मेरी मानै। या बात सही कहो सै ना। माँ बाप जे ऐब करदा हो ना, तो उसनै औलाद ए रोक सकै, अर जे घणा सपत्ता हो ना माँ बाप, तो उसकी इज्जत भी औलाद ए उछाल सकै है, और कोई नहीं। औरां नै क्यों देखां, अपणी उछाल दी, आप ही माटी में मिला दिए। हाँ, तो घणी शराफत का फायदा ठा लिया। ना कदे जे शुरू में कुआंदा घर था अपणा, शुरू में उसनै मार के डंडे अपणा हक में रखै नै, तो उसकी इतनी औकात कोनी थी, अक वो अपणे ऊपर को होए। स्याणी, डंडे तै ना सुधर्या करै सै, दिमाग होणा चाहिए अर नू देखणा चाहिए बाळक नै, अर तेरे घर परिवार में किस तरह रहण लाग रहे सै। अरे डंडे तो डांगरां के मार्या करै सै, माणसां डंडे थोड़ी मार्या करै सै। कई बार अपणी औलाद के भी मारणे पड़ जाए हैं स्याणा, मैं के कर सकूं? मैं के करूंगा, वो तो अपणी अपणी समझ सै। बेरा कोनी के बणेगी, मेरै तो धूजणी छूट गई। हे भगवान, के करूं, मैं समझ में नहीं आ रही। ले माँ। हाँ माँ। हाँ। वो टेंट आळे नै कह दे ना भाई। ए माँ, वो टेंट आळा आवैगा ना, इतणै सारा सामान तय करके ना बाहर धर दूंगा। अर नू ल्या, रपिये ना दिए बाची, हैं? तू अपणा काम कर ले तो माँ, ठीक सै भाई। रपिये ना राखिए बेटा, दे आइए जो उसका बणै वो। ए माँ, चाचा तो लाग गए हैं, के दिक्कत आवै सै? ना भाई, पैसे नहीं राख्या करते किसे के। म्हारा भगवान की दया तै सोण सामण बढ़िया काम निमट गया। हाँ, या तो सही कहा माँ। बढ़िया काम हो गया। छोरा पसंद आया ना? माँ, छोरा सुथरा सै, उसतै भी बढ़िया कि मैंने चलो, उसका जिक्र ना करे इब। ए वा आरजू। हाँ, सही कहूँ, बुलाने मानो जैसे, ये ताली ठाक दे जे बेटी। और के, करी ना सारा सामान ने, तावली काम हो जाएगा तो ठीक हो जाएगा। के हो गया? तमन्ना, एकदम उल्टी। के बात होगी? सब कुछ बर्बाद हो गया माँ, सब किमे खत्म हो गया। के बात होगी? के हो गया? के हो गया? सुना के? एक्सीडेंट हो गया? किसका? किसका एक्सीडेंट हो गया? वो क्या है? अरमान कित्थे है? किसका? जिस गाड़ी पे विदा करे थे, उसका एक्सीडेंट हो गया। बड्डे हो कुछ? ठाई। माँ, कितनी बात होगी? बेबे। माँ। माँ। मैं कहूँ थी माँ तन्ने बार बार, मतना छोरा देखे, मन्ने कोनी ब्याह करना, मेरी किस्मत में कोनी माँ, मेरी किस्मत खराब है। बेबे, नू क्यों बोलण लाग रही है? नू ही है बेबे, पहला रिश्ता करा, वो छोड़ गया, ब्याह करा, यो भी छोड़ गया। मन्ने माफ कर दे, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरी गैल गलत करा। माँ, इसमें किसे की गलती कोना, सब कर्मां का खेल है यो। इसे के कर्म हो गए सुनीता के मेरी बेटी है पीछे। तू आड़े के करे? ये आड़े के करे? इब क्या खतरा है तू रे? के चाहवै है तू? मैं तेरे पाँव पकड़ूं। कितनी क रुआवैगा मेरी बेबे ने? के चाहवै है तू? मन्ने बेरा है तेरे के लिए जो ही बणी है, मन्ने बेरा है मेरी गलती है, जो तेरे के लिए जो ही हादसा होया, मेरी वजह ते ही होया है। क्योंकि मैं उस दिन ना मना करदा रिश्ते की, तो या कहाणी होंदी कोनी, तेरा ब्याह होंदा ए कोनी। पर मन्ने जिसी तू है, उसी ने घर ने ले जाणा चाहूँ। मैं तेरे के लिए ब्याह करणा चाहूँ, मैं अपनाणा चाहूँ। मैं मेरी गलती पर शर्मिंदा हूँ। कोई फायदा ना है, एक विधवा का धब्बा लाग चुका है, दूज भर का धब्बा लाग चुका। मेरे कोई दिक्कत कोनी, मन्ने कोई मतलब कोनी विधवा का धब्बा, और मैं ना मानता इस ब्याह ने भी। बस मैं तन्ने जाणू, बस। तेरा मानण ना मानण ते कुछ भी कोनी होवे। जो सच्चाई है, वह सब ने बेरा है। बेरा रहण दो, मन्ने तू चाहिए, मन्ने दुनियादारी कोन चाहिए, मन्ने कुछ कोन चाहिए। नहीं जाना, क्योंकि सिर्फ इसकी वजह तो होण लाग रहा जो भी होया है। सुनीता। तमन्ना जा। माँ, तू भी यो ही कहण लाग रही। सारी जिंदगी ना लिकड़ेगी। जा तमन्ना, तेरी माँ तन्ने कसम ते मुक्त करे है, जा। मैं ना चाहूँ मेरी बेटी बर्बाद होवे, विधवा रहण का मेरे तो पूछ, विधवा क्यूकर रहा जाया करे। मैं ना चाहूँ मेरी बेटी विधवा का टैग लिए हांडे, यो धब्बा मैं बर्दाश्त नहीं। तू जा, ले जा इसने, ले जा। संभाल माँ। ले जाओ मेरी बेटी ने। तमन्ना, एक बार सोच लिए भाई। मत ना रोक भाई, मत रोक। तेरी बेबे ने बड़ी मुश्किल तो उसकी खुशी मिला, मिलण दे भाई। माँ, उसका फैसला हमने मानने है। तेरा फैसला हो तो जाइए। भगवान ना तो इस में खुश। या इब अपना आप ने कोनी संभाल सकती है। के बताओ थमने, या खुश है कि दुखी है, या जिस सिचुएशन तै गुजरण लाग रही है उसमें। भगवान तन्ने दूसरा मौका दे है, तो इसने ठुकरावे ना। जा। जा तमन्ना। पर माँ, हाँ, फिर उनके घर चलना पड़ेगा पहला तो। उनके घर के बण्या, के ना बण्या, बतानी तो पड़ेगी। मैं जाऊंगी। थम भी जाओ गैल माँ। चल आगे, चल।